जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगेन वो लेके देसी हिप हॉप। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अब बता, तोला का समस्या हे? मोला ना एक अजीब से बीमारी हो गे डॉक्टर। का बीमारी वइसे? जब मैं काकरो सन गोठियाथंव नहीं, त वो मोला दिखबे नहीं करय। अरे भूत ऊत सन गोठियाथे का रे? वइसे कब कब होथे अइसने? वो मैं जब काकरो सन मोबाइल में गोठियाथंव नहीं डॉक्टर, त कोनो दिखय नहीं। अरे पगली, वॉइस कॉल करबे त कहाँ ले दिखही? वीडियो कॉल करे का, सब दिखही। अई, मैं का जानहूँ दई, मैं पढ़े लिखे नहीं तेन ह। बता दे त जान डॉक्टर, मोर लिखे जा लगाहूँ, मैं जानता हूँ। लिख तो दे। किस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ, ओती मुँह करके बैठ, ओती मुँह करके बैठ। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ, बता, का होगे? का होगे? का होगे? का होगे? का होगे? का होगे? अरे, का होगे, बताबे? का होगे? हाँ, तो ऐसे कैसे? अबे, बता ना, का बीमारी हे? लबारी? मैं का लबारी मारत हूँ? मैं कुछ लबारी नहीं मारत हूँ। अबे, बीमारी बे, बीमारी। अच्छा, बीमारी, बीमारी। अरे, बीपी बढ़ावत हस मोर। चल बता, का बीमारी तोला? मोला का बीमारी? मोला कुछ बीमारी नहीं हे। बीमारी नहीं हे त काबर आए हस बे? ओ, मैं दवाई पूछे बर आ रहे हंव। का दवाई? वो हमर बछरू अब्बड़ पोकत ना डॉक्टर, ते कामा मारही? ओकर इलाज मोर जगह हे। हाँ, बता। बछरू पोकही त भुइयां मारही। अच्छा, ठीक, ठीक, भुइयां मारही। हाँ, ठीक। बे, कहाँ भागत हस? फीस दे, फीस। किस? अबे, ऐसे वाला फीस। पैसा। काय के फीस? तू सूजी लगा सके, पैसा कोन दिही? अच्छा, सूजी लगा हस तेकर ना। ए ले। ए ला। ये मतलब के लगा स्कूल पिरावत हूँ। वाह। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देख तो, मैं दिल के प्रॉब्लम हे मोला। चेक कर तो का स्थिति हे। अरे रिलैक्स हो जा, रिलैक्स हो, चेक करत हंव ना, चेक करत हंव। हाँ, एला लगा तो दिल में। अच्छा, नया मशीन हे का डॉक्टर? हाँ, नया हे ना, नया। वीआईपी डॉक्टर में आए हस त वीआईपी वाला रखे लगथे, डिजिटल ब्लूटूथ सिस्टम। नीचे लगा, ठीक, ठीक। दिल धड़क धड़क जाए रे। दूसरा जगह लगा दो, दूसरा जगह। दिल के धड़कन बोले, ओ प्रिया। अरे मोबाइल वाला खास का गाना चलत एकदम भक्कम भक्कम। क्या बात करता डॉक्टर? मैं कैसे मोबाइल वाला खा लूं? कुछ तो गड़बड़ हे। अरे कंपाउंडर। हाँ, का होगे डॉक्टर साहब? गाना सुनत हस का रे? गाना सुने बर तो चालू करत हंव डॉक्टर, लेकिन आवाज बाहर नहीं आवत हे। मोबाइल ला का होगे समझ नहीं आवत भाई। मोर ब्लूटूथ में कनेक्ट कर रहे त तो निपोर ला सुनाही, गाना तो मोला सुनावत हे। चल बे, बंद कर तो ब्लूटूथ ला। एकरे सेती कहत हंव साला, कैसे हो गए करा। हाँ, चल जी, लगा दी। एकर दिल के धड़कन तेज होगे। बताहूँ शायद हम चल दी, नहीं बताहूँ त ठीक रही। का होगे डॉक्टर, बता ना। तोला तो नॉर्मल हे यार, नॉर्मल दिल के धड़कन हे, लेकिन हाँ, 4 महीने तोला दवाई खाए लगही। तो दवाई दे ना तो डॉक्टर। हाँ, मैं लिख के देत हंव, ते मेडिकल में दवाई ले ले। ये ले। कतना रुपये डॉक्टर? 500 दे, 500। 500। ये ले डॉक्टर। मोला आज तक एक बात समझ नहीं आई। का समझ नहीं आई जी? अरे यार, ये पर्ची में से का लिखा रहिथे कि डॉक्टर के बात सीधा मेडिकल वाले मन समझ सकथे? अरे पगला, अतना नहीं जानस। ओमा ये लिखा रहिथे कि मैं तो लूट रहे, अब तहूँ लूट ले। लेकिन दवाई नहीं लेता था, नीचे 500 लूटा गा था। एक लग जा जी। कि लड़की हो या लड़का, कर देथे मया म फंसा के एक दूसर ला काबू। कि लड़की हो या लड़का, कर देथे मया म फंसा के एक दूसर ला काबू। तो कैसे लागिस हमर ये वीडियो डॉक्टर बाबू? तो संगवारी हो, अलवा जलवा वीडियो रहिसे, तो बताओ कमेंट करके कैसे लागिस। तो संगवारी हो, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो। और हाँ संगवारी हो, अच्छा लागिस वीडियो तो शेयर करे बर झन भुलाहू। संगवारी अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रहू, ताकि हमन नवा नवा वीडियो बना सकन। और संगवारी हो, आप मन क्षमा करू, कुछ गलती होइस होही त, काबर के अलवा जलवा बनाथन यार। बस मया दुलार आशीर्वाद बनाए रहू, अपन हमेशा साथ रहो। छत्तीसगढ़िया हरन भाई रे।